छठ के दिन भी आज उदास बैठल बानी हमार काका, कैसे कि हमार समय बड़ा खराब चलता। परदेश में 2 रुपया कमाए आइल बानी हमार काका, कि हमार माई बाबू खुश रहियन। कैसे कि ये दुनिया में केहू के केहू नहीं खे। समय कमजोर होला न तो आपन आदमी भी साथ छोड़ के चल देला। घर के जिम्मेदारी और टेंशन हमरा के बहुत सतावता।